आप लोग अपना अपना कार्ड जो है वो आके रियासत जाना साहब से वसूल करें। मोहम्मद हुसैन और मोहम्मद इशफाक अल्लाह ने दिता है एदा कोई काम नहीं। भले इस वीडियो पर सात लाख 20,000 का कार्ड है आपका, आपको बहुत बहुत मुबारक हो। मोहम्मद अली खान, मोहम्मद अली खान अख्तरी बीबी, अख्तरी बीबी पिक्चर भी बनाओ। दीन मोहम्मद, मोहम्मद रमजान, अली रमजान, अब्दुल हमीद, दीन मोहम्मद साहब, रमजान हेलो सुन रहे ना। जमील अहमद, मुनीर अहमद, मेरा अब्बा का नाम सारा जो बता कौन को दीन नूर भी है, नूर भी है, दीन भी है, नूर जमील अहमद, ना जा नसीम, मोहम्मद शौकत, मोहम्मद अनवर, रियाज मोहम्मद, मोहम्मद शौकत, साहिरा नसीर, साहिरा नसीर, रियाज मिलने का दोनों शौकत अली, प्याज अहमद, घर बल्दिया के बोलो ना, मोहम्मद रशीद, सेहत का पिज्जा कार्ड मेरे नाम दस्ते सही में जाना है पिज्जा डिलीवरी का, मोहम्मद रशीद, मोहम्मद मुश्ताक, मोहम्मद अरशद, महमूद अल हसन, हैमी चल रही है पिज़्ज़ा का तेरे कार बना तू फोटो खींच पहन चलो अपना ना बन सक शादी शुदा होंगे नूरदीन गए ये नूरदीन ना आयो ये तो नूरदीन है साथ
رمضان پی چلی بھائیوں نے شکایت ہے, بھائیوں نے پکڑا لگا ہوا آئی ڈی کارڈ پکڑ لا بھائیوں نے چلے گئے نام بولن والے دیکھو بڑھا شریف محمد محمد رزاق جان محمد دو تھپڑ لگا رہی نو تو آپ نام آ گو فاطمہ نام فاطمہ سب جان وہ آپ آئی ڈی کارڈ لے آپ پکڑنے اپنی طلاق ہو گیا ہے فاطمہ پایا فاطمہ نانی وہ پیچھے کھڑی موٹا کہا یو عجاب ہے تم تو بڑو محمد اسلم محمد لطیف ریاض محمد اسلم مقصود مکھنی ایم ایس رخسانہ محمود ذوالقار علی جانتے
موبائل میں بھی چلا